मी भूमिका पाटील वाटे वाळ्याम रगत ह्या बुकासून आयके केले इतिहास हे कवन तुमचे एदरसाज प्रस्तुत करीत आसा. हे कवन रचने केल्यात ವೆಂಕಟೇಶ್ ನಾಯಕ್. इतिहास बराब गोतिल्यांनी इतिहास भरून सोडले. तंतू तगलेची नाव तनी केलेलेची काम मक्षी मुखार कशी वाजले रे ते तशीची. मक्षी मुखार कशी वाजले रे ते तशीची. आणि तकापर्यंत तणीची बरयलेले पुराव आणि तकापर्यंत तणीची बरयलेले पुराव बराब नतिल्यांनी इतिहास पळून झिरोन सोडले. तनी हे सगळे पळयले. बराब नतिल्यांनी इतिहास पळोवन झिरोन सोडले. तनी हे सगळा पळयले. उत्तरांत उलयले थोड्यांनी पद खेळले. मुखले पिळगेक सांगत आयले तांची तगलेची ठराव. मुखले पिळगेक सांगत आयले तांची तगलेची ठराव. संशोधन जाल्ले पुराव ठराव सगळे घेले. तणी परांत आनी एक इतिहास रचले. इतिहासोच एक इतिहास जाले. संशोधन जाले पुराव ठराव सगळे घेले. तणी परांत आनी एक इतिहास रचले. इतिहासोच एक इतिहास जाले.